चढ़ी हंसा पर मैया मनवा भावेलु हो। अरे चढ़ी हंसा पर मैया मनवा भावेलु हो। बाह लड़ी कालचार कहनया वेलु हो। लड़ी कालचार कहनया वेलु हो। चढ़ी हंसा पर मैया हर मनवा भावेलु हो। चढ़ी हंसा पर मैया मनवा भावेलु हो। बाह लड़ी कालचार कहनया वेलु हो। कालचार कहनया वेलु हो। आदरणीय हमारा रघुनाथ शाह जी टैक्स अध्यक्ष बानी अब बड़ी पुरस्कार दहनी चुनाव आइए गइल बा। माई से कमला करब ताज बन रहे एहू साल चुनाव में जीती। हमने के तो हो भाग्य एगो ब्राह्मण समाज के यहाँ आके ब्राह्मण परिवार में सेवा करे के अवसर प्रदान भइल। ओहे को तिवारी जी के माध्यम से एक खातिर हम आभारी बनी। पूरा ब्राह्मण परिवार के मनीष बाबा के गोड़ लगो आशीर्वाद के प्रतीक्षा रही। काहे कि बंदूक के चलल गोली ब्राह्मण के क्रोध में होके बोलल बोली एक समान हो। तो आशीर्वाद देवे खातिर हम आइले बा। बहुत कल हे माई यह दुनिया के प्रमाण बा बेटा को बेटा हो जाता का हो बाकी माई को माई ना हो। ना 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 कहे कि एगो महतारी चाहिए कलयुग में तो 5 गो बेटा का पालन पोषण करा दी। बाकी 5 गो बेटा मिल के एगो महतारी का पालन पोषण ना करे। सारी जीवन कमाई महतारी अपना बेटा में लगाओ तो कोई डॉक्टर बना देते कोई इंजीनियर बना देता। काहे खातिर लड़का हमार बुढ़ापा का सहारा बने। बाकी का कहरे बने चाचा जी अपन मौगी लेके एगो बम्बे भागल बा, एगो अपन मौगी लेके दिल्ली भागल बा, एगो लड़का जहाल बजा के माई के सेवा करत। विचार करो एगो कवि कह गए लव इज ब्लाइंड प्यार अंधा होता है। कोनो प्रेमिका खातिर ना एगो महतारी बेटा खातिर बनल है। लव इज ब्लाइंड प्यार अंधा होता है। जौना के आकार नहीं खे ओकरा से महतारी बेपना मोहब्बत कर दिया। 9 महीना मोटरी बना के अपना गर्भ में लेके घूमत दिया ढोवत दिया। जना मोड़ी पर केस नहीं खे तेल लगा के केस जमा देती है। जौना हार्ड में जान नहीं खे नूरानी के तेल मल के हडवे टाइट कर देती। पैसा ले ले बोले लूर नहीं खे। अब रामेश्वर सिंह जी मुखिया प्रत्याशी बनी। हेलो हेलो मनोज भी बानी दोनों आदमी के बोला गो हेलो केहू टेंशन मतलब रुपया दिले के काम ना। बाबा विचार करब माई के लगे आऊं कहले बा तब माई कहती है भूखाइल बेकरा के भोजन दिहल जरूरी बा। तब माई खाना देती है माऊ माऊ करत तब पानी देती है। और जब चाचा जी माई के अवस्था जर्जर पुरानिया हो जाती है माई के बोली लपटाए लग जाता। माई कोनो हॉस्पिटल में एडमिट हो गल बिया तू डॉक्टर हो गल इंजीनियर हो गल मास्टर हो गल। अब माई कहती है बाबू भूख लगल बा इशारा से तो कहत काका तो माई के बोलिए लेके
बुझात हो। अब बताई भइल बड़े सारे इंजीनियर बड़का जवन माई कुल सेवा करके तहरा गाँव बुझल सोकर तारा 2 दिन खातिर बात नहीं खे बुझा। तो हमरा कहे का मतलब यह बा ये दुनिया में कुछ सेवा करी चाहे मत करी, मंदिर में जाई चाहे मत जाई, ताकि वो कभी कहले जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता बसते हैं। तो माई के चरण में चारों धाम भाई ना, जब माई अब सिर्फ बिना चिल्ला दिया अब मेहरार को 2 किलो सेब लेके घर में ढुकल तो गजन बा ये सब भक्तले माई ई रथ तहार हो, ई पतवार तहार हो, गंगा जी तो फार मरल है बाड़ी, ई बेटा लो तहार हो, जाई तो तहार और आई तो तहार, ई नाई में भर्ती ने खिला गले मैया ना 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 अजय बाबू हमारा जरा थावा के तू ही बारू चालो, हमारा जरा थावा के तू ही बारू चालो, हर हम तारा गोदिया में खेले वाला बालो, हम तारा गोदिया में खेले वाला बालो। अनिले अरविंद के लाज के बचावेलू हो, यादो लंगड़ जी के लाज के बचावेलू हो, बाही लड़ी कालचार कहनया आवेलू हो, कहनया आवेलू, हरे कहनया आवेलू ए मैया कहनया बाही लड़ी कालचार सब एक लाइन बजाई।